तिवारी दो चार चप्पल पिटाओ तोहरा से पूछता नी एतने मुरारी हो ध्यान दी भजन के लेखा गावल जाला। अभी रोरा बहुत लड़का बने बच्चा बने हेलो अभी संगीत में अभी रोरा बहुत पीछे बने। अरे अभी रोरा गुत्तरू बने गुत्तरू ए बाबा के मुंह से करला तनी भिगावे गई रहनी तब बाबा तर गई नी तब ब्यास जी जाई मुंह धोली कुला करी अब मुंह भर गइल होई राउर मुंह राउर लाल हो गइल। वाह बाजी वाह क्या गाय से क्या बजाई से जितना गाय से ना उतना मऊ गाय से देखो हमरा से गई है नु तब बुझत नहीं खे तब बुझे लगबा अब बेरी बेरी अखिया के मुदे लगबा बुझत नहीं खे तब बुझे लगबा अब बेरी बेरी अखिया के मुदे लगबा। अभी तारा के हम बुतरू जान के न्यूट्रल में बानी तो 3 नंबर गियर लगा के ठेल दे तो दरिये पे कूदे लगे। बिट्टू बाबा हार गइले बिट्टू बाबा हार गइले बिट्टू बाबा हार गइले हो। ऐसा कोई जिला नहीं कि पूजा पांडे से हिला नहीं ऐसा कोई जिला नहीं कि पूजा पांडे से हिला नहीं ऐसा कोई जवान नहीं कि बिट्टू तिवारी दो चार चप्पल पिटाओ। वो गोभिना नचनिया का साथ है गोभिना नचनिया हमरा के दुकान कहता नहीं कि तीर कबो तार ना होला है तारा गमछा ओढ़ के डोलवला से तिवरिया कबो भतार ना होई। धन बनी महाराज रौरा धन बनी ऐसन मौक भतार हमरा का होई जौन हमरा लगला तौन इनकरो लगला। हालांकि बात वहाँ का अपने मुंह से कहनी अपना नचनिया से हाँ अपने मुंह से कहनी है कहनी रहुआ। अच्छा बताई आइल बानी ब्याज से दुगो लगावे अरे उरा नचनिया के आगे कह देतानी कि नचनिया हमार झाल बजही जितना मौगो लौंडे होले नु मौगो लवंडवे उकुल अपना मौगी के आगे कह देही कहीं जो ब्लाउज फाड़ साड़ी पार अच्छी तरह केस में ओकरा के फंसवावे ई मौगा लोग के निशानी है। का गीत गो नहीं का होता नहीं का होता नहीं रोरा बैठो रह दी तिलक में आइल बनी रह दी बताए हमारा ठेकैता को कहता नहीं कि संदीप बाबा तिलक चढ़ावे आइल बनी मान ली यहाँ के इज्जती बानी यहाँ के घर में बहन बानी तो तिलक चढ़ाइबा करे यहाँ के निम्न काम कैले बानी ई का करनी अपन बहन के 2-3 भाई बानी लोग अपन घर ही में रख एक प्रमाण बा महाराज प्रमाण बा रक्षाबंधन का दिन 2 बार लोड पड़ल बरुआ पर ए तो कहे मुहागा कहे ए महाराज कहे कहे ना जी यहाँ कहिले नु गाछ लगाई हम बर करी हम आ खाई दोसर कोई अमर डीजे ईश्वरपुर से पैसा आइल बा भैया की तरफ से बार-बार नमस्कार रहे गोड़ लगता ने नवीन भैया की तरफ से बहुत बहुत पुरस्कार आइल बार-बार चरण में गोड़ लगता ने हां जी पैसा मांगेला ई चल जाता ने पूरा एकदम समियाना में हम तो ऐसा भीख मंगा जात देखबा ना कहनी बताई है एगो काम न करी कटोरा ले ली तनी बेसी मिल जाई चल जाए तो कटोरवा लेके ना होखे तो एगो कैंची ले ली आ लोग के बगलिए काट ली बरियार का बगलिया आना तो वो सस्ता उपाय हमरा बताओ तनी चल जाइए अनहारा में लोग गोटी का गोटी देवे सीताराम छी ऐसन पागल छागल के बुला देले बानी लोग तेरा ब्यास तब टिकुलिया बाबा प्रणाम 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 ए बिट्टू बाबा पक पक पक्का पक एही पे मार हल्ला बाकी बिट्टू तिवारी हाथी अली हाथी कली हाथ गले ठूस
देखी ना कितना कितना खराब खराब शब्द यूज करता नहीं। हाँ टीका मरले बानी, चंदन मरले बानी, कम से कम ओकरो लाज रखी। बताई है खाली मुंह मेरे गंदा भरल बा बाबा। जाके रोरा घुट घुट मारा तनी थोड़ा कम कर दी, आवाजवा तनी सुंदर लागी। बाकी संगीत में लगे के बा मास्टर। जितना है बोला तनी इतना तनी बोल के दिखा दी। खास बात तता पियर के फेंक दे। उज्जर धोती पियर हो जाए, उज्जर धोती पियर हो जाए। सही में हो जाई ना तो लाल हो जाई। बुझा था कि केहू नट्टी पे लात धोके दम गवावत हो। मास्टर जी संत के अभाव में स्वभाव भइल दुष्टन के। क्या गइल बा कन्हैया जी के दरबार में। कहता है कन्हैया जी और दुनिया बनावल कहाँ से कहाँ जाता। कैसे मास्टर जी तोहरा से पूछता नी एतन मुरारी हो। ध्यान दी भजन के लेखा गावल जाला। अभी रोरा बहुत लड़का बने, बच्चा बने। हेलो अभी संगीत में अभी रोरा बहुत पीछे बने। अरे अभी रोरा गुत्तरू बने गुत्तरू। तोहरा से पूछता नी एतन मुरारी हो। कैसन कैसन देखै दुनियादारी हो। तोहरा से पूछता नी एतन मुरारी हो। कैसन कैसन देखै दुनियादारी हो। अपना बाल बच्चा के 9 महीना पेट में रखेली। ओकरा के पास पोसेली या पालेली। अभी बेटा अभी हाल फिलहाल के न्यूज बा जी, हाल फिलहाल के न्यूज बा। एगो लड़का अपने माई के मर्डर कुदार से काट देले बा। आ थाना में जाके हाजिर हो गइल बा। कहले बा कि सर हमसे बहुत बड़ा कांड हो गया है, अपने माँ का मैं मार दे हूँ। बताई ऐसा ऐसा जब बेटा धरती पर रही ऐसनो बेटा बड़े। ए महाराज का ए बेटा में का गलती बजे बेटा के कहतनी नहीं क्यों जाना ना। ई व्यासा जी के घरे रहेला बबुआ। अच्छा ढेर दिन से खाला पियले ही जो रहेला। एक दिन माई इनकर मार देली, खिसिया के भाग गइल, घरे ना जाला। जान तनी का है जान तनी का है अपने माई के हाफ पैंटो चुरा के भाग गइल। मास्टर जी नवरे महीना माई गौरव में ढोलेली, बेटा के देवी देवता लगवा जाके रोलेली। 9 महीना माई अपना गर्भ में ढोलेली हो, तब वो बेटा को पात्र निकल जाता है। ऐसा ऐसा बेटा नवरे महीना माई गौरव में ढोलेली, बेटा के देवी देवता लगवा जाके रोलेली। बेटा मैया के देत बावे गारी हो। बेटा मैया के देत